ओम शांति। मैं एक आत्मा हूँ और मेरा शरीर का नाम कृष्णा है। और मैं बौंद की तो बेटी हूँ और पालवास ब्याही हूँ। तो मैं अपने बारे में थोड़ा सा बताऊँगी। अब भाई, ज्ञान मान तै के फायदा है और ज्ञान तै पहले मेरा जीवन किसा था और ज्ञान मान के बाद मेरा जीवन किसा हो गया। तो मैं पीहर तै बहुत घणी दुखी थी। एक ए भाई था, माँ बाप भी, बाप भी सर्विस करया करता और भाई भी अपाहिज हो गया था। तो भाई का लकवा आ गया तो भाभी छोड़ कर न और ब्याणी आ गई वा। तीन बालक थे, तीन भतीजे, उन तीनवां नै लेके नर आ गई। तो बस 28-29 साल लग पीहर के मुँह माथा ही ना देख्या मन्नै तो। बस सर्विस करते उठै रहंदे और हम अपने उरै रहंदे। तो इतनी दुखी थी मैं, सारी हाण रोए जांदी। अक देख, सब गाम में जावैं सैं अर मेरा तो पीहर भी कोन्या। मैं बहुत घणी इसी उदास रहंदी, खूब सारी हाण बस रोए जाया करती। कोई भात नोंदण जांदी तो मेरा आँखां में आंसू, किसे का भाई आ जांदा तो नू सोचती, देख आज मेरा भाई होंदा तो भी आंदा। तो मैं इतनी दुखी थी बहुत घणी। मेरी नणद सै ज्ञान में, तो उसने मेरे तै कही अक तू ज्ञान में आ जा। लहसुन प्याज छुटवावैं सैं, भाण भाई बनावैं सैं, बेरा ना के के सुन राखी थी। तो मखा मैं तो कोनी सुणूं। बोली, एक बार सुन के तो देख। मखा ना कोनी, जद कोनी ध्यान में आई। तो पालवास में एक प्रदर्शनी थी, मीनू दीदी ने करवाई थी, मीनू दीदी भी थी। तो उड़ै चित्र समझ्या मन्नै, लक्ष्मी नारायण का समझ्या। तो उननै बताई, एक लक्ष्मी इसी थी अक सब उसका आगै माथा झुकावैं सैं। अर इब आपां सिंगर सांगर के गाल में लिकड़ांगे तो 70 जणे नू देखेंगे किसी है। लुगाई भी नू कहेंगे अक किसी धोती बांध रही सै, किसी सिंगर रही सै, अर उसका आगै सारे जाकर न नमस्कार करें हैं। तो मेरा तो वा दिल में खटक गई। एक कृष्ण नै द्वापर में ल्या राख्या था। आपां तो द्वापर में ए समझां थे, कृष्ण द्वापर में आया था। तो सीढ़ी का चित्र समझाया, जद नू ध्यान में आया, कृष्ण तो सतयुग का प्रिंस है। तो ये चित्र मेरे इतने दिमाग में बैठे, इतने दिमाग में बैठे। शुरू में बाबा कह है ना, तीर लागणा हो तो शुरू में ही लागेगा। तो बस मैं तो अपने मन तो मखा यो रास्ता सही सै। मैं तो मेरे माँ के बाप और मन्नै तो किम्मे याद कोनी आवै। क्यों, लौकिक थे, मन्नै तो अलौकिक मिल गए। बाप भी मिल गया, टीचर भी मिल गया, सतगुरु भी मिल गया, अब बाप भी मिल गया और माँ भी मिल गई। मैं बहुत खुश। उस दिन प्रदर्शनी में तै आई तो माता जी प्रसाद देण लाग रही। आपां सत्संगां में जावां सां, मन्नै दिए, मन्नै दिए, मन्नै दिए। उठै माता जी ने इतनी दृष्टि दी अर नू करके भोग दिया। वो दृष्टि मेरे इतनी लागी, अक शांति सै तो उरै सै। तो मैं आगी, मन्नै घर नै आके कही, मखा मैं तो ओम शांति में चालूंगी। मेरे युगल नू ले जा, मैं कित रोकूं हूँ। तो बालक भी जमा सही सै, कोई रोक टोक नहीं घर में। अक तू क्यों जा सै, अक तू लहसुन प्याज, म्हारै लहसुन प्याज का कोई काम नहीं। बालक सै, बहू सै, पूरा भरा परिवार सै, लेकिन कोई नहीं कह सकता, अक तन्नै लहसुन क्यों नहीं गेरा, तन्नै प्याज क्यों नहीं गेरी। तो इतना बाबा ने इतना अच्छा परिवार दिया। और लौकिक परिवार की तो बस कहने के सै। राजकुमार भाई, दीदी, दादाजी, इतना अच्छे टीचर मिले हमने। हमने पहले करें हैं आगे, आप बाद में आगे आवें, पहले बच्चा ने आगे करें हैं। तो मैं बहुत भाग्यशाली। और उस दिन तो बस मेरे तो पंख लाग रहे हैं, मन्नै तो कुछ भी याद कोनी आवै, न मायका याद आवै, न बाबू याद आवै, न भाई याद आवै। क्यों, मन्नै तो अलौकिक मिल गए। फिर मेरे छोरे की ब्याह हो गया, मेरा बाप चल्या गया था। इब भात नोंदण कौन आवै, भाई भी अपाहिज। तो मैं तो रोण लग गई। मेरी जिठानी बोली, "रोवै क्यूँ सै?" मखा, "इब बात नौंदण भाई किसकै जाऊँ?" बोली, "मैं रही।" तो बोली, "मेरे चाल।" हम फिर उसकै भात नोंद के आए। भात नोंद के आए, तीन चार दौर जिठानी सां हम, चारुआं कै तो भात आया। बाबा नै इतनी किरपा करी, अक उ दिन इतना बरसा दिया, मेरे घर में भर दिया ठाडा। तो मैं तो परमात्मा का इतना धन्यवाद करूँ हूँ। अक ज्ञान में आण तै न तो कोई घाटा, न कोई दुख, न कोई दर्द, अर हमेशा उड़ती कला में रह जाऊँ हूँ। मेरा थकावट का कोई काम ही नहीं। बाबा कहै ना, "मन्नै गैल राखे राखो, थमनै के चिंता है।" बस परमात्मा का घर, परमात्मा के बच्चे, आज उसने जो करना है वो बहुत अच्छे तै अच्छा करेगा। और बस दुखी थी, इब मैं सुखी बना दे। ओम शांति।